अखिया त हमें जैसे माई कनकिया जैसे बापों के हो मोरे ललना हो मोरे ललना मुहावा सुरुजा वाके ज्योतिया हो भवाना वाके भाग जागल हो लइका पैदा भयल ना बा आई शुभ बा। हाँ शुभ बा तो देखा शुभ जरूरी बा वैसे हो जाई लइका तब वो आई सोहर गावे और ना लइका होई तब वो बतैया हम हाँ ओकर जुगाड़ हमारे पल्ले तोरे पल्ले कौन हो देख ई डॉक्टर भलो इनके तो दुनिया में केहू छोट मन में मत करिया हम सबसे छोट है ये। अच्छा देखा लइका के माई ए मौसी लइका के माई से भेंट करबू ई देखा सही हम मत माने के खाली रे झूठ बोलत हैला 5 मिनट ए मंगला ए क्या हटावा था 5 मिनट हम झूठ बोलत हैला मौसी तनी इनकर मुंह बढ़िया से देखला कितना बढ़िया है ई लइका के माई हाई लइका के पापा हाई लइका के मामा अशोक भैया लइका के चाचा आ तू लइका के मौसा। असली मजा में तू ही रहबा। ई लइका का माला परिवार हो माला ई गर्भ में हई गर्भ में ना है तब कहीं इनके गर्भ हो। हम गलत बोल ली है का डॉक्टर साहब गलत बोल ली है ओ सॉरी सॉरी इनके गर्भ बा अब सही भेल ना तब देखत ना हम मुंहवा बनौले हो गर्भ बा देखा इनका मुंह जैसे बुझात बा कि भैंस पिया गइले हो ई गर्भ इनके गर्भ बा तब मान ला 9वां महीना चलते रहल है मान ला लइका होए गयल क्या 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 सब तरी लइकवा बाय कहां हां ओकरे मम्मा किहन हो अरे रे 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 वाह हां टंगरिया बाहर करा काहे पेशाब ना करे हमरे ऊपर वो बगल कर। अरे यार तो के लइकन से ना प्यार है का अरे हाथ का कपड़ा मुंहते कनियोरे गला मला हरियर परती हो ना ना ओकर मम्मा हुआ सहली है नहीं नहीं पहिरौले रहले हो ना हो पहले है कि नहीं टेम्पर्स पहले हो लइका के माई ऐसे कहती हो मतलब इतना उदास बोलत थी कि भाई दर्दिया चलुए हो ला भैया डॉक्टर साहब लइका की हरक कर लेत लल्ला लल्ला बड़ा वजन है वो हां तो लॉकडाउन वाला है ना ये तो यार ढेर रोवत हो हां तो भेजा यार ने पुलवा धरा दी तब ले चुप रहे आ देखी गोती नया दिन जुटैली तो कहिए हे देखा मास्टर वो छूटे न पावा तनी मास्टरों बो के बोलावा वाह तनी डॉक्टरों बो के बोलावा तनी लेखपाल बो के बोलावा तनी अशोको बो के बोलावा तनी राहुल बो के बोलावा तनी दुल्हा के मौसी के बोलावा तनी रामचल बो के बोलावा माला सब गोतीन दया दिन आएगा छूट गईली उजाला कमाई ना आईली उजाला के माई यहाँ का करिए नाचो चली थोड़ा बहुत सब लोग जुट गए ह तो जाने लू मेहरारून का आदत होले बहुत रद्दा जैसे आप लोग बैठ के गावत हूँ अंगना में तो 4 गो घरवा के कोनवा बतियाई हैं कहीं ये बहन देखलू है राहुल वो के कौन लड़का पैदा भला के पड़ल लड़कवा कुछ पता हो कहीं माई कमच नहीं हरमा से लेके आए का हो वहाँ तर्क वितर्क लोग लगावत थी कहे माई का मछ लइकवा का नकिया तो धैले वो करे माई के मुहवा वो करे बाऊ के गोड़वा वो करे मम्मा के लाले लाले वो ठवा न हो हाँ वो
अरे मौसी का हो। अब गोती नया दिन गावेली कैसे गावेली मास्टर साहब देखा ई सोहर बा हाँ अब सब तैयार रहा एकर कुछ मतलब बा मतलब है अब तू ही बोल दा कहना बा मास्टर का क्या बात है इहे गावेली है जुग जुग जी है तोरा लाला लावा हो भवाना वाके भाग जागल हो हे मोरे लाला ना हो मोरे लाला ना जुग जुग जी है तोरा लाला लावा हो भवाना वाके भाग जागल हो मोरे लाला ना तोरा लाला भवाना लड़का का मामा पगला गेल बटे ए देखे अरे लो लड़को पेशाब कर दला हाँ कुछ पहिरावे के ना हाँ लड़का का मम्मी ना फुहर है बाहो लगा था लड़का की मम्मी ढेर पानी पिए ले। 101 का पुरस्कार ई दुल्हा का पापा डाला है लड़का के माई के रहरी का दाल लेवे बदे वाह मौसी बहने रहरी का दाल 100 रुपया के लेके आ ए लड़का के माई के जबरी पियावल जाई अशोक देना मसाला लेवे खातिर। आई अशोक भैया दहला 100 रुपया मसाला ले मसलवा तो खाई तो बीमार हो जाई ना ना हाँ। बादाम उदाम वाला मसाला। अच्छा अच्छा बदमिया दमिया ई बेसहानी ले बदे 100 रुपया अशोक भैया दाना ई लड़का के माई के दे दा और बोला दुल्हा का भतीजा 2 महीना का हुआ कार्तिक यादव जी ई 100 रुपया का पुरस्कार डॉक्टर साहब वो काम मिलेला डस्मोलॉजिस्ट रहला ना डॉक्टर साहब के यहाँ से जाके ले लिया इनके डॉक्टरिया पर से ए डॉक्टर साहब दस्मोलॉजिस्ट हो कि ना दुकनिया पे होई तो तनी ठे लइका के माई के दे दिया अशोका रिस्ट 10 मुला रिस्ट। हाँ तनी ठे लइका के माई के दे दिया पी ले रिस्ट। अच्छा देखी अब गोती दे यादी निकलाई ना और गावेली का देखा पैसा चोरावत है ये बड़ी चोर है हो ए यह गावेली अखिया त हमें जैसे मारी कनकिया जैसे